सद्गुरु सेवालाल महाराज। आवाजच कमी करायचा नाही हो। कमी? हा, जरा हा, हाय काय शेजार। समाजेन दिशा वतायवाळो बाल ब्रह्मचारी योगानंद बापू, बंजारा समाजेर धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज आणि आता आये हुए पै पामण येनुर सेर पाव दर्शन लेताणी कार्यक्रमेन सुरुवात करूचू। आजेरो कार्यक्रम याडी चली गी जेना धीरे धीरे 12 दन वेगे आणि आपणे आयुष्य माईर खरोखर 12 दन कमी वेगे। वो याडीर नामेरो आजेरो नामदान चालूच करताणी थोडाच वेळाम सेवा सादर करूचू। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। गाऊचू मंगल नाम गजानना, वेजो तू प्रसन्न पामरेन। पामर नादान पदर मांडना, विश्वास मन तारे कन। तारे कन भक्ती, तारे कन मुक्ती, तारे कन शक्ती चारी वस। वस जगदीश विघ्न विनाश, केरो प्रेमदास अनुभव। सेवालाल महाराज की जय। ओम नमो जगदंबे मातोसरी की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। सती सामका माई की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु योगानंद महाराज की जय। धर्मणी याडीरो श्री सेवा भाया। परसणा तोन अभिमाया, गुरुबर रे देस तारी छाया रे। गुरुबर रे देस तारी छाया। परसणा तोन अभिमाया, गुरुबर रे देस तारी छाया। छाया रे द छाया। करताणी के लागे, तारे नामेरो नंगारा घोराया, मारे बापून शरण जाया। खरोखर बापूर नाम लिए तो विघ्न दूर धासच दूर। करताणी खरोखर केच। कत देखू कत धुंडू तोन, याडी वेगे 12 दन। कुणसे माया म भुलागी, याडी धोको देगी सेन। सुनो लाग घर आंगणो निरा। याडी वेगे 12 दन, कुणसे माया म गुतागीए, याडी धोको देगी सेन, खरोखर तार बिना आंगणो सुनो लाग, सुनो। राम चव्हाण याडीर मोठो बेटा, कविता राम चव्हाण याडीर मोटबोडी, आकाश राम चव्हाण याडीर पोतो, साक्षी आकाश चव्हाण याडीर पोतो, येने सामती, सेर सामती 101 रुपया बहुमान दिने छ, धन्यवाद छ। राजू महाराज याडीर बेटा, बेबीबाई राजू चव्हाण याडीर बोडी, अमोल राजू चव्हाण याडीर पोतो, जमुना अमोल चव्हाण याडीर पोतबोडी, कविता निलेश चव्हाण याडीर पोतबोडी, आदर्श निलेश चव्हाण याडीर पडपोतो, कृष्णा अमोल चव्हाण याडीर पडपोतो, येनूर सेर सामती 101 रुपया बहुमान दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केच, कत देखू कत ढूंढू खरोखर के लागे, मूर्ती दिसेनी तार रे, बेटे लगातानी चित। भूक तरस लागेनी ये, सारी दुखी गणगोत। खरोखर नाती पोत तार हरद करे हरद। खरोखर के लागे, कुणसे गामेन जाव, याडी तार आशार। होटो आय करतानी करण असे ठिकाणी चलेगी। वा। याडी होटो आयवाळ छेनी, आयवाळ। करतानी ये विषय पर सुभाष राठोड, पेवा, जमाई लता सुभाष राठोड, बेटी पूजा अविनाश राठोड, पोती, येन सामती 101 रुपया मान दिने छ, धन्यवाद छ। कृष्णा पांडुरंग राठोड, गोरसेना वसई तालुका अध्यक्ष, येन सामती सुद्धा 101 रुपया मान दिने छ, धन्यवाद छ। करतानी केलायस, कत जान करी विष पाणी, कत पिरी विष पाणी। अरे वा। येन वोन पूछा जातानी ये कोई खबर केनी। अरे वा रे। हे भगवान वेळ लायो खोटी रे। खरोखर येन वोन जान पूछाचा, कोई खबर केनी खबर। करतानी केच, वीरेणा, वीरेणा, वीरेणा। वीरेणा, वीरेणा, मारो मोबी वीरणिया। याडी बापेरी बैठक सुनी रे, चालू लागे आंगणिया। वीरा आंगेरी दवाळी वाट जोवली ग वीरेणा। मारो मोबी वीरणिया। याडी बापेरी बैठक सुनी रे, चालू लागे आंगणिया। वीरा आंगेरी दवाळी वाट। हो, खरोखर के लागे, वीरेणा, वीरेणा, मारो मोबी वीरेणा, याडी बापेरी बैठक सुनी, ठालो दिसे आंगणिया। खरोखर आंगेरी दवाळी वाट जोवरीच करतानी भजन करच। वीरेणा। याडी बापेरी बैठक। वीरा आंगेरी दवाळी वाट। आयो मोबी रे, राखी रोशन। अरे वा। दाटी दाटी आयो रे, तोन राखी बांधेना। अरे वा। वळखले सबेने रोजी वाळो रे, मारो मोबी रे। याडी बापेरी बैठक। वीरा आंगेरी दवाळी वाट। मत मोडे सरे मोबी भेनेरो मना। अरे वा। चलो आय ज्ञानी दवाळी रोसना। आहा। चलो आय भेनेन लियेन रे मारो मोबी। याडी बापेरी बैठक। वीरा आंगेरी दवाळी। अव बीजेरो सन रे। आयु आंगोळी घालेना। हाताळी न बेस मोबी रे, ओई पाटे पर। अरे भाई। चाहेनी तारी साडी चोळी रे मारो। अतरा बोलतानी मार कार्यक्रम समाप्त करू छु। जय सेवालाल।